मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक म बिहान योजना चलथे, जेमा 33 गांव के महिला मन समूह म जुड़े हे। समूह म जुड़े महिला मन ल समूह के जरिए कई प्रकार के योजना के लाभ मिलथे, जइसे के लोन लेना, लोन देना, बकरी पालन, मुर्गी पालन अउ कई प्रकार के योजना संबंधित लाभ मिलथे। समूह म जुड़े ले दीदी मन ल समूह के द्वारा रोजगार दिए जाथे अउ कई योजना चलथे, जेखर से दीदी मन ल समूह म जुड़े ले फायदा होथे। बिहान योजना से हमर जितना भी पंचायत में जुड़े हे दीदी मन, ओमन ला कहीं न कहीं रोजगार के अवसर बहुत अच्छा तरीका से, मतलब, मिल चुके हे। ओमे का हे, जैसे बिहान में पढ़े लिखे दीदी हे तो कोई ला लेखापाल बनथे, तो लेखापाल जैसे समूह में 15, मतलब, 6 महीना के बाद 15,000 राशि अनुदान के रूप में दिए जाथे, जेना समूह ला बढ़ाए जाए। कि आप मन आके गांव ला सुधारा। जो भी पुरुष मन सट्टा खेलत हे, सट्टा में कोई भी आदमी नहीं बने, सिर्फ घर ह नुकसान बस होत हे, महिला मन ला मारत हे, पैसा कौड़ी के किल्लत पड़त हे, दुनिया भर के चीज ला बेच के अपन काम करत हे, सट्टा खेलत हे। सट्टा अच्छा चीज थोड़ी हे। हमन पुलिस मन से यही कहना चाहत हन कि ये सब चीज ला हटाएं, ताकि हमन ह स्वच्छ रहन, सुंदर रहन अउ सुरक्षित रहन।